नमस्कार दोस्तों, मैं हूं संदीप बिश्नोई और आप देख रहे हैं मेरा शो जानोगे तभी तो मानोगे। दोस्तों, कल परसों मैंने एक पॉडकास्ट किया था, उसके अंदर एक जो शख्स थे, जो सुनील कुमार जी, उन्होंने लिव इन रिलेशनशिप के ऊपर जो उनकी पत्नी, धर्मपत्नी रह रही थी, उनके ऊपर कुछ आरोप लगाए थे और उन्होंने कुछ एक बातें जो है हमारे पॉडकास्ट के थ्रू समाज के सामने बयां करी थी। तो उसके बाद में मैंने एक बात ये भी कही थी कि भई जो दूसरा पक्ष है, यानी कि उनकी धर्मपत्नी है, वो भी अगर मेरे साथ आके अपना पक्ष है समाज के सामने रखना चाहे तो रख सकते हैं। तो उसी एवज में अभी हमारे साथ उषा जी मौजूद हैं, जो कि अपना पक्ष रखना चाहेंगे और ये पूरे मामले पे क्या कहना चाहती है, इनसे हम सवाल करेंगे और ये बेबाकी से भी जवाब देने के सक्षम है और ये जवाब भी देंगे। तो उषा जी, आपका मेरे शो में बहुत बहुत स्वागत है। धन्यवाद। तो उषा जी, थे जका ई तय, इन कोई दबाव तो कोनी थारे पर भई थे कि बोलनो ही बोलनो है सोशल मीडिया के सामने? ना, कोई दबाव नहीं। क्योंकि अभी जकी भी बात थे बोलो, आप पूरे समाज के अंदर, मतलब जकी सोशल मीडिया के ऊपर पूरी फैल रही है। थारी बात एक एक बात है, बा रखीजी, थे जो भी बात कहनी है, आपके विचार के, विवेक के, अनुभव ऊं कहनी है। ठीक। ना तो कहीं दबाव में कहनी है या ना किसी भी तरह की और कोई मन में शंका ले राखनी है। ठीक। तो उषा जी, थे सिर्फ और सिर्फ सारा हूं पहलो सवाल तो ओ है भई आपने लिव इन रिलेशनशिप्स की जकी एक नोटिस थारो बित भिजवायो थे। तो थे मने बताओ भई लिव इन रिलेशनशिप्स के है? आपणे समाज में बीने के कैवे? अगर थे तो बीने अच्छी तरह डिफाइन कर पाओ, क्योंकि थे वो नोटिस बाने भिजवायो है, तो थे तो इनकी गंभीरता जानता भी हो, तो आ के है? थे मने उलझाओ का? नहीं, नहीं, मैं तो सभान सीधो सो सवाल पूछूं। तो आज थे तो आ बात कहना रे भई लिव इन में रहणो कोई गलत ही कोनी। तो काल ने थारो बहन, भाई, काका, ताऊ, मामा, मौसी के बेटो, थारो बेटो भी काल ने आ चीज करी, थे एक्सेप्ट कर लियो? थे ईने गलत कोनी बताण लाग रहा जी? कोई गलत कोनी, तो कोनी को भी गलत। थारा बहन है, छोटी है, मोटी है? मोटी है। बे अगर जे लिव इन में रह जे थे बीने सही बात। परिवार, सभ्य परिवार है, काम करना रहे, कोई ने सब पतो है कोनी बांगे, बा अगली के काम रही। तो लिव इन में वो तो हरदम लोही पिए ऊबो रहे। डन। नशो करे। मैं सारी बात के आगे सहमत हूँ थारे। तो बताओ। वो नशो करे, बिल्कुल करे। हाँ। सारी बात आगे सहमत हूँ, लेकिन मेरो कहणो है भई जका नशा करे तो बाकी सारी लुगाइयां लिव इन में थोड़ी बूझी, बींगो और भी तो रास्ता हो सके है। मान ली गल सारी लुगाइयां कोनी जे तो मैं आन गयो नी भई थे तलाक दियो, करो निबेड़ो। मैं कितनी बार गया। तो थे कोर्ट में जो वो बांगे गयो के? जब सरपंच मौके को आंगा आपको तो सरपंच को कहना रे, क्यों निबेड़ो क्यों कोनी इसके? सरपंच लिखा पढ़ी में सरपंच जी के आगे भी हो उसके। देखो जी, थे कोर्ट में जो थोड़ा सा मेरो अगर मैं बता दूं थाने, सरपंच तलाक कोनी करवा सके, तलाक इवन कोई कोनी करवा सकता है बिना कोर्ट के। निबेड़ो एस के, आपणे समाज में क्यों कोनी हवे? आपणे समाज में सरपंच लिखा पढ़ी है, सारो निबेड़ो एस के। जे करण मते हवे तो, जे करण मते ही ना हवे तो बांगे के करां, अगला दिन मैं बांगे जा जा पग पकड़बो करां। तो पग तो कोनी, थे कोर्ट में लगाओ, कोर्ट में आपे आई समनिंग करी कोर्ट बाने। थाने पग पकड़ने की क्या जरूरत है? कोर्ट में जो कोर्ट समन करी। पहले कह दियो हमारी गुंजाइश कोनी कोर्ट वाली। तो गुंजाइश कोर्ट में तो, कोर्ट में जाते की गुंजाइश की के लोड़ होवे, तो हरेक वकील भी करनो पड़े, सारो की देनो पड़े, पैसा भी चाहिए, इता इता। तो हूँ कमाऊं तो हूँ छोरा ने पढ़ाऊं को के करूं? अरे, एक जो दिहाड़ीदार है ना, बांगे घरां में कोर्टां में केस चाले, बे भी फीस दे कोर्ट की, कत्ती कवे कोई इतो कोनो, एक दूसरे में आगी बित बित लैंडलॉर्ड कोनी, लेकिन कोर्ट चाहे फीस देनी है, चाहे कितू देनी पड़े, कुकरी देनी पड़े, कोर्ट कने तो जानो ही पड़ी, कोर्ट के बिना तो आ चीजां चाले कोनी। अच्छा, चलो, आ बात भी की। आगे थारे भविष्य में जो बच्चो है, बींगो भविष्य सुरक्षित करण खातर के करना रे? पढ़ाना रही हूँ। और हूँ के करूँ? तो थे को कोर्ट ताई की तरह कने फीस का पैसा कोनी कोर्ट का, जिन बच्चे ने फिर बच्चे की फीस में तो खासा रुपया लागे। बच्चे की फीस मेरे सरकारी स्कूल में छोरो जे, बाकी वर्दी को, किताबां को और लागे तो हूँ आप कमाऊँ, कपड़ा सिलूँ, पढ़ाऊँ, जितनी मेरी गुंजाइश है भी तो हूँ परवरिश कर सकूँ मैं। जिण हूँ कोर्ट की फीस भरूं कि स्कूल की छोरे की फीस भरूं? बात तो थारी सरदर्दी है, आगे की पर दूसरे की तो है कोनी। तो जिण बावे हंभाळ्यो कोनी 2 साल ही गया। किने? छोरे ने। बे बेटा फीस हूँ देऊं। जिण कोनी गयो। बे तो कहण लाग रे कस्टडी दे दो बच्चे की, हूँ आपे कराऊं। किंगी? बच्चे की कस्टडी। ठा है कि भाई बच्चो कितनी पढ़े? ये बात को ध्यान है? वो तो अभी थे आप सरीखे बता रो मसलो है, तो आपे ठा। हाँ, मसलो हो जिण मैं थने सुबह फोन कर्यो, जिण मैं थने आ ई गल कही। मैं थने पहले भी कियो भई हर एक बार लुगाई माड़ी कोनी। लुगाई ने हरदम टॉर्चर आ बात को नी, थे एक बार लुगाई ने टॉर्चर करी नी, जिण गिंदा लाकड़ी बा कदम कोई न कोई तो कदम चकी नी। मेरी बात सुणो, मैं थाने एक बात बार बार कहूँ, थे एक ही बात मानगो, हर बार लुगाई माड़ी कान है। तो किसे बारी माड़ी है लुगाई? मैं आन पहले कियो। मैं आई नी, भी थोड़े दिन की बात पहले है। मैं गई, मैं की कोनी, नशे पता में। ढाई, जिण 6 लाख को बा गयो, 3 लाख रुपया म्हारे घरों ले जा चुक्या है। मने आज खांडसा आला के देणा है, आज मने बींगे देणा है, आज छपरी आला के देणा है। बाद में सारा रुपया ले जा और सारा नक्की कर दिया नी। बाद में फोन आवे दुकान पर हूँ, खांडसा आला को, छपरी आला को, भाई म्हारा कोई रुपया कोनी गया। जिण नशो कोनी करे, म्हाने तो कदे की ल्यार ही कोनी दिया, मैं तो डांगर पसूड़ा में टाइम पास कर दा। तो बींगे लिए थे सामाजिक बैठार सारा ने तन मैं बहुत थे आ चीज कह दो यार, भई अब कला बाग मैं बेचूं, सारा पैसा मेरे कन राखूं। तो बाग बेचण खातर मैं दुकान पर ही देण जा नी आप, जिण के दुकान वाले तेरे कसम लागे, तू बिना आप देण जाए क्यों? तो बे थे मने बताओ भाई, किसे पासे लागे लुगाई? बा में तो थे जितरा केसी, हाँ, काकड़, केसी ने भी मैं राजेश जी है, राजेश जी ने, केसी जी ने बुलार बाने कह दो यार जी, अतो बाग है, अत्ता रुपया, चालो मैं आके थारा कोनी बुलाएड़ा, आ केसी जी ने थे कन्ने भी साण पूछ लियो। बे केसी जी ने कित्ती हेला कोनी बुलाएड़ा, कित्ती हेला बे समझार गया, कित्ती हेला समझाए मान्यो है। हालांकि हूँ आई नी, जिण मने केसी जी आ गल कही, बे थे ढाणी आओ एकर। हूँ ढाणी जार आई हूँ। फेर आई हूँ, पहला कोनी आई, भाई हूँ सीधी नाठ बिना बताए आगी। आंगे सारा परिवार ने ठा हो, भाई अभी जाण लारी है। हालांकि मैं इण नशो करदो पकड़्यो हो भी तो, जिण मैं इण पहला ही आ गल कही, भाई मैं 10 दिन पहला गयो, मैं सुणी, म्हारा बच्चा है मेरे जेठ के, बे बोल्या, भाई चाची, ईरा कोई आदमी आवे, चाचो भी बाग में बैठ पिए है। मैं कहा, बेटा कोई नी, देखां जिण कोई बात। जिण मैं एक दो बार गयो, मैं गयो, अबकल मैं घणा ही साल गया दिखांदा ना, अबकल मैं जक दिन पकड़ लिया नी, जक दिन मैं इत कोनी रहला, मैं छोड़ नक्की करां काम। गया कोई नी, वो पड़े मार्ग जा तो बूझे। जक दिन मैं इने इन मौके को पकड़ रहे। बूझे घरे जाण को गयो, थाने किंगे हागे जाण को गयो? तो हूँ के हागे गई किंगे? तो लिव-इन को तो आगे तो लिव-इन को तो मैं अभी बणायो है, 6 महीना गया। तो पहले कोनी बणायो? तो और लिव-इन को 2 ही दिन बण गयो के? भी पहला कोई साल 6 महीना की बात हवे ही है, कोई भी आदमी गया के रहण ला रह्यो है, वो कोई आ थोड़ी कोई जरूरी कोनी हवे साल 6 महीना रहणो। भाई साल 6 महीना रह जिण बणे। तो 2 दिन में बण जी? 2 दिन में बण जी, बिंके। तो 2 दिन में थाने बे संदीप जी को बांगो ठा ई लाग गयो। तो बे तो आंगे बुआ के छोरा, बे पहला को घरे आंदा जांदा कोनी है। हाँ, जिण पहला में बात ही नी थारी तो। ईरा घरे आंदा जांदा कोनी है, कोई मतलब कोनी, आंगे खेत में ए ही बुलांदा काम करदा, कहंदा तू कह दे, मेरे गे तो कोई आवे कोनी, तू कह दे। अरे एक बार लुगाई ने आगी करी, बच्चे गए तू आ ई माड़ी है, आ ई गए। नहीं, मेरो आ ई बात है, आज मैं भी गिंगे, आज मेरो भी चाचा ताऊ बांगो छोरा है, बांगी मदद करण जूं जिण बांगी लुगाइयां कोई मेरे लिव-इन में थोड़ी आ जी। थे कहणो के चाहो? हूँ आ कहणो चाहूँ हूँ भी थे कोनी भी 6 महीना है मन लिव-इन को। हाँ। मैं आ कहणो चाहूँ कि थारो संबंध तो पुरानो ही है ही। तो लिव-इन को जकी बात है, बा अभी थे कर दी। आ गलत बात है। पुरानो संबंध को कोई मतलब कोनी। भाई पुरानो संबंध हो जिणे लिव-इन वालो बणे। फेर हर एक ने जितनी बारी तो जिणे ही तो मैं बारी बारी पूछूं भी थे लिव-इन को अर्थ के पंचायती करण गए है तो भी आ ई गल कह रहे हैं, आ बिंगे जाही, आ बिंगे जाही। जिण थे मने बताओ, भी पंचायती करण जाए, जिण ल्याण जाए, के गल्लां करण जाए? हालांकि म्हारे तो कोई बात ही कोनी। फेर अगलो अकड़ो आदमी के करी गिंदा? अच्छा, अकड़ो फेर लिव-इन में बूझी? हाँ, बूझी। हाँ, आ जकी है ना, थे आ बूझी तो बा आगी जको व्यक्ति है ना, मेरे आज मैं भी परिवारां का हाँ, तो म्हाने ही इतरा कोई यार लुगाई कह दे, म्हारे पग में जूता आवे। तो कोई लुगाई म्हाने आ चीज कान कह सके बीची, मैं बूझे या थे बूझे। आज तो क्यों अगर जे म्हारो कोई पुरानो रिश्तो नहीं आई तो, अगर जे कोई पुरानो रिश्तो आई गई आगे, तो एक अलग बात है भी थारी दोनों की मन सहमति ही जिण बांगी भी सहमति, थारी भी सहमति, जिणा थे लिव इन में गया हो। नहीं, देखो, आज तुरंत कोई उठ ने कह दे, आ बात कोनी है, इन चीज ने तो म्हे गेला रहे भाई, 6 महीना की मनायोड़ो है, 6 महीना गया म्हाने मनाया, 6 महीना की बात ही म्हारी, कोई घणी लंबी चौड़ी बात कोनी। बस आ ही तो मने ई बात को ही तो ऑब्जेक्ट है, ई बात की तो मैं थने तथ्य पूछणो भई 6 महीना हूँ पहला थारो कोई रिलेशन कोनी हो। कोई रिलेशन कोनी। और 6 महीना के बाद में जके दिन रिलेशन बण्यो बी दिन तुरंत तुरंत एकदम थे लिव इन बना लियो और तुरंत तुरंत मैं पहला लिविंग वालो बनवायो। हाँ, लिव इन वालो है तो लिव इन की तो कोई वैधता ही कोनी। बनवायो, मैं बनवा लियो। तो इंगे समाज के ऊपर देखियो भई, समाज के इंगे ऊपर के प्रभाव पड़ी, बच्चे समाज को जिसो को नशा को पड़े नी, बिसो इंगे ऊपर वो पड़ जी। तो थाने सिर्फ इश्क, मोहब्बत और प्यार जको है वो ममता की, समाज की और आपणी गरिमा हूँ ऊपर ही गयो एक समाज की। नहीं तो ये तो थे तो कह दियो, ये प्यार, इश्क, मोहब्बत, तो ये तो करनी तो पहले ही कर ले यार, लोड़ ही कोनी म्हाने। एग्जैक्टली आ ही बात कहूँ भई, अभी करण की क्या जरूरत पड़ी? अभी मैं मेरे छोरा ने पालणो आगी, इतनी म्हारी गुंजाइश कोनी भई सारो कीं कर भई हूँ छोरा ने कामयाब कर दूँ, 12वीं ताईं हूँ पढ़ा दूँ, तो आगे कितना रुपये लगा तो फिर भी सुनील जी गयो भई पैसा के गाड़ियां के चक्कर में गयो, गलत के गयो थे या बात? गाड़ियां के चक्कर में, गाड़ियां के चक्कर में, पैसा के चक्कर में जा नी तो इतना साल पहले भी बूझा। तो अभी थे आगे तो गहणी ला रहे हो भई मैं मेरे टाबर ने पालणो है, जिण टाबर ने गई आगे के तो मैं तो अभी बनायो है। आ बात है, क्यों कोनी समझो? तो ये दो 6 महीना सुनील कुमार सही गयो। ना, सुनील कुमार की बात कोनी अभी, अभी तो आपणे दोनों की मैं कन्वर्सेशन करना रहा हूँ लिव इन के ऊपर। मैं बात करना रहा हूँ लिव इन के ऊपर भई, लिव इन की जकी थे बात करना रहे हो ना भई, लिव इन के ऊपर समाज के मांय इंगी गंभीर परिणाम देखोगे थे। आज थे जके आदमी आगे रहण ला रहे हो, काल ने बिंगो थारे प्रति कोई दायित्व कोनी, ई चीज को ठा है थाने। काल ने अगर जे वो आज में 1 महीने बाद में अगलो कह दे मैं लिव इन में कोनी रहूं, तो थारो भविष्य के है? थे बिंगे ऊपर कीं कोनी कर सको, ई बात को ठा है थाने। थाने ठा है समाज के अंदर थे जके बच्चे के भविष्य बनाने खातर बी आगे लिव इन में रहण ला रहे हो, काल ने वो बच्चा ने अपनाणो इनकार कर दे तो थाने इंगी गंभीरता को परिणाम ठा है। फिर वो बच्चों कितना आगे बी टाइम में थे शारीरिक रूप सक्षम ही नहीं हो। आज तो थे सक्षम हो, चलो आप काम कर सको, थे बच्चे को भविष्य जी टाइम बी आगे देण ला रहे हो, तो बी आगे लीगली रूप तो थारो कोई भविष्य ही कोनी, जिण बच्चे को भविष्य कुकर सुंवारो थे? बच्चे के भविष्य में सुधार लें, कोई बात ना, टेंशन। म्हारी टेंशन की बात कोनी बहन मेरी, मैं बात गंभीरता की करना रहा। जकी बात है ना, बा गंभीरता की। हर बात का अलग-अलग मैटर है जकी। तो ई बात को थे क्यों कोनी को भाई, जको मेरे हिंदे हुए, ओ घरे रात की लुगाई ल्यावे, फिर बिंगी वीडियो भी बनावे, फिर बिंगी वीडियो फोना में भी रखे, आंगे घरे सारा ठा, बी बात को कोनी कोई जिक्र कर्यो। म्हारे बारी बड़ो क्वेश्चन उठ्यो है। थारे बारी कोनी। ई चीज खातर थे बिंगो आधार है, थे आपके परिवार ने पंचायती में बात करो, पहली बात। अगर पंचायती में बात नहीं माने, तो थे लीगल रूप तलाक ले सको। मैं करी, पंचायती में बात करी, पर वो आदमी कोनी मान्यो। कोनी मान्यो। तलाक ऑप्शन है बिंगो। थे फिर तलाक को ही गयो, फिर कोनी मान्यो, हूँ तलाक दियो ही कोनी। पुलिस चौकी ही। पुलिस चौकी में सीधे गया। कोई सुनवाई कोनी करी म्हारी। एसपी कन जो आ, एसएसपी कन जो आ। बी तो जाऊं ते पैसा कोनी लगे। तो इतो जगह ना ध्यान। अभी चंडीगढ़ भूल गया थे, इन लिव इन को कुकटा लग गया था। ध्यान लग गयो बनवा लियो। बीम की मोटी बात है, आधे जान को बनवाड़ो, मारो के एकला बनवाड़ो। तो इनो मतलब है कि सारा ने ओ ई पर बूझना चाहिए। अजे ताई थाने लिव इन के अगर जे मैं बागड़ी के माय अगर थाने पूछ ल्यूं नी डिफाइन करनो है, तो थे डिफाइन कोनी कर सको इने। आपणो समाज इतरो है, क्योंकि हिंदी संस्कृति के माय आपके पति के बिना तलाक न होयोड़ो होवे तो दूसरे आदमी आगे जानो गुनाह मानी जाए आपने। तो जे आदमी लीवे फिर? गुनाह है। तो आ थोड़ी कहूं भई मैं कोई तो भजनलाल चौधरी घरे, चंद्रमोहन के घरे मुसलमान नहीं आड़ी, बिन खिलाफ कोनी आंगली उठाई? उठाई, लोग समाज बात करी। तो समाज क्यों, तो बिन मुख्यमंत्री क्यों बना रखे? मुख्यमंत्री किन बना रखे? बनाएड़ो यो। किने? थाने ठा है, बिंग पे विवाद उठे बाद में बिने उप मुख्यमंत्री में इस्तीफो देनो पड़ गयो। जिने कोई सुणाई कोनी, लुगाई वाली बहुत सुणाई है। थे बात है ना, बहुत ही ऊंची तंगी करना रहे हो, आंगा थारे कने जमे जवाब कोनी, म्हारे कने बहुत क्वेश्चन है, हूँ तो थने बहुत ही सॉफ्ट और सिंपल क्वेश्चन पूछना रहे। सिंपल तो पूछणी कोनी रे। सिंपल तो मैंने एक एक बात में करे हो भाई, लिविंग को बताओ। हाँ, तो लिविंग को थे रहन ला रहे हो। आगे क्यों कोनी पूछो भाई, जको हो गया नी भाई, मैं तो मानसिक तौर पर सुरक्षित हूँ, तो मानसिक तौर पर सुरक्षित है, तो ईंको मतलब वो थोड़ी है भाई, तू जाणी करणी लुगाई ले राजी करे, म्हारे थके ही। जिने हूँ मरड़ी तो कोनी जिंदी। हाँ, तो डांग लेवा थे। डांग ले आंगे घर का टांग तोड़ो आ। आंगे घर का इतना जणा। अभी तो छोरो थारे, छोरो है 17 साल को, छोरे ने हागे राखवा। 17 साल को है। तो कितना साल को है? 15 साल को है। 15 साल को भी छोरो छोटो कोनी, छोरे ने अभी तो थारे कने 2 साल की बात हो रही, 2 साल में 17, 18, 3 साल बाद में बालिग जा छोरो, बालिग जा सारा छोरे की थे बिने सहारो बण रहा। अभी तो जकी कोई भी है, अगर थे कोई भी समाज के अंदर बाद में आज बालिग है, बाद में लड़को, थे कीं भी समाज में बंदा ने ग्वार जी और नशो करना रह्यो है, अभी सारे घर की कमान मैं संभाला, वो मानन कोनी ला रह्यो, तो थारी कोई मना कोनी करा। मैं तो पहला भी गयो, मैं तो पहला भी गयो। ब्याह ने कितना साल हो गया थारे? म्हारे 2009 में ब्याह हुआ। कितना साल हो गया? 26 हो गया अभी। 15-16 साल हो गया? ज्यादा ही है। 17। 17 साल हो गया। 17 साल हो गया। तो 17 साल ब्याह के मैं रह गया थे, 17 साल थोड़ो टाइम। 17 साल रहा नी, तो म्हारो आपको ही दिमाग जाणे, म्हारो 17 साल टप गया, अभी 2-3 साल और के दिक्कत है? कितना साल टपावां? बस तो 2-3 साल ही और टपाणी, छोरो जवान हो जाए। छोरो जवान हो जाए। छोरो जवान हो जाए थारो। आज गिने घेण की कोनी, छोरो बाइक चलाण वालो हो जाए, बाइक चलाण वालो जी जाणो, छोरा ने हागे लेर जो। आज बहुत सी लुगाई ई तरह करन ला रही है, जकां का ई तरह करन ला रही है, बांगे छोरा जवान है तो बे तो बाइक लेर जाए, बांगे सागे बाने छोरा ने हागे लेर जाए, जित स्प्रे की दुकान पर जाए, बांगे जका बे अगर घर वाला नहीं मान्या जी, घर वाला बैठा है घरे वा भी। ना, ना ही जाण दे तो धक्का किंगे बूझे। तो छोरो जवान है, यो छोरे ने भी समझ है। छोरे ने 18 साल को छोरो बालिग है। मान ली गल थारी, बालिग है। छोरा ने जाण ही ना दे, छोरो धक्का कित्थूं बूझी थी मैंने तो। तो छोरो 18 साल को बालिग है बच्चा, ई तरह को के अभी एक नशा करन ला रह्यो आदमी, अरे गंभीर रूप नशा तो करन ला रह्यो है, मान ली गल। बी बात को तो बिंगी वो हो गया भी मेरी माँ ने धमकाई है, करी है। बी बात को तो कोनी गयो, बिंगी माँ कदे ही कोनी गयो भी मेरे छोरो नशा करे और करे, वो तो ब्याह हूँ पहला कोई कर दो, पर म्हाने ध्यान कोनी हो। तो जी टेम ध्यान लाग्यो बी टेम एक्शन ले लियो रो। एक्शन जिने मेरे माँ बाप आई गल गई, भाई केठा सुधर जी तो। आपणे समाज गया ही तो सारा माड़ी। अच्छा, अभी थारा माँ बाप राजी है थारे लिव इन में? मेरे माँ बाप राजी है ना, बी चीज किन्ने की कोनी लेना। नहीं यार, बात वो इमें कोनी थे, बा बात मैं तो थाने जस्ट पूछनो है। थे कोई घिने लेनो ना लेनो, अभी लेनो ना अभी लेनो। तो जे संदीप कुमार के जूं, चाहे ना जूं, बी इन कोई मतलब कोनी। नहीं, जाणो और ना जाणो बात तो अभी लिव इन को ही दे दियो जिने वो ही क्या बड़ा बिन ऊपर तो बिन पे तो ते कानूनी रूप दे दियो जिन जूं ना जूं तो बात ही कोनी, बात तो हाँ, भी तो दे गया। के मतलब है? जद इंग कनों में आई है, 2 साल हो गया, अण माने संभाला। मतलब तो अजय 2 साल मन मान संभाला अजय कागजां में पत्नी हो थे बांगा। कागजां में अजय आधिकारिक रूप पत्नी हो थे बांगा। कोई पत्नी कोनी। थारे पत्नी क्यों वार नहीं तो गिंदा संभाला मन, गिंदा तो आर पूछा छोरे को। तो थे तो नोटिस दियो जिन फिर कुकर संभाला। नोटिस तो भी दियो है, थे बात ने घुमा घुमा गेला रे भी नोटिस तो भी दियो है। थे बात मेरी समझणी कोनी ला रहे। मैं थाने आज थे मन आज फोन करियो। भी मैं पॉडकास्ट करना है। आज को टाइम है जिन कई तरह की पॉसिबिलिटी ही भी आपणी कोई बात नहीं है, भी पहला ही तुरंत तुरंत मैं एकदम इत प्रकट हो जाऊंगा। बातचीत होवे, हागे रेण को फैसलो है, अगले के भी पत्नी है, बच्चा है, बिंगा भी तो घर है। यार, ई तरह मतलब एकदम गया थे लिव इन को बना लियो और हागे रेण ला रहे और सामाजिक स्तर के ऊपर बांगे घरा में बांगा जका कोई साला है, जका कोई बांगा परिवार का जका बांगी जकी मिसिज है, बांगा भी घर वाला आई, सारा आई, तो बे भी ई स्थिति, मानसिक स्थिति अवगत आई, बाने भी ई चीज की थारी एक फैसला है कि कत्ती जिंदगी जरूरी है, ठा है थाने? मैं या बात तो कोनी गी भी कोनी जरूरी। तो सारे की जिंदगी के ऊपर दाग लाग जाए। आजकल ने बच्चों स्कूल में जाए। दाग तो उन पहले लगा दी, वो कोनी दिस्यो? तो लगा दियो दाग को मतलब तो उल्टो ओ चीज कर दागो थोड़ी वे। अगर जे कोई गलत आदमी है, अगर कोई बींगा गलत इथिक्स भी वे, आपका मूल्य भी तो जद सुणाई ना करे कोई। इंगे परिवार गण में 2 साल गया, मैं हर 6-6 महीना या 2-2 महीना मन गेंदा आया, इथे निवेड़ो करवा दो। माने कोई मतलब कोनी, मैं मारो होको देखो टाइम पास कर लिया। इन निवेड़ो क्यों कोन करवायो? मैं इन फेर माने आई गेल गई, मैं इन निवेड़ो कर लिया। आजो फेर मैं गया, माने गए बाद में आ गेल गई भी मैं तो तलाक कोन दियूं। आज थाने समाज ताना दे बिंगे बारे में सोचो, थाने के कही समाज, के नाम हूँ समाज थाने, ई रिश्ते ने के नाम दे थाने दे नहीं? अच्छा, समाज माने ताना दे। तो को तो बिन तो की कोन गए? तो बन लिव इन में रही कोन वो? लिविंग में ना रहे तो के गयो? पहला का जका कदा ना करे बे। वो तो गए बे कोन दिशा? वो तो गए। देखो, सुनील कुमार आगे बात गई, बे तो गए जी, लुगाई दौड़ गई, बिंगे बुआ के छोरा आगे दौड़ गई, और गए जी, आ चीज की बात चलन ला रही है, बात करन ला रहे। बा चीज तो बे तो गए, मन तो तैणी देन ला रहे ताना, हालांकि बन तो बात आगे तय करी, कर बात तो एक अलग बात है। लेकिन मैं आज कहन ला रही हूँ भी थारा ही रिश्ते ने समाज ताना दे, कल ने बच्चे के ऊपर प्रभाव पड़ी, थारी जिंदगी के ऊपर प्रभाव पड़ी, इनके बारे में सोचो है के थे? ताना माने इतने दिन कोन देवे? जितने दिन तक घरे बैठा जिन बन थाने के ताना दिया तो इनको फिर उत्तरो दियो है? नहीं, उत्तर को मतलब कोनी। तो सुमन जी, चलो, बात तो अलग है, लेकिन थाने के लागे भी कि कोई भी कदम उठाणु पहला जल्दबाजी कोन कर ली? कि थोड़ो सी स्थिति ने समझणो, सोचणो कोनी? समझो, ये 2 साल तक, 2 साल सोच समझ फेर ही करे। मैं भी वो कोन गे थाने आपको जको भी वो करे, इन पर कोई पछतावो कोनी? पछतावो इम के चीज? जद अगले टैग लगाई दियो, कितना साल हो गया गिंदन ने, बिना ही काम की अगले को नाम ले ही रोज। टैग तो आज हर दन थारो नाम लिया, हर 7-8 साल थारो नाम इकरा ही हो लिया, थारे मन में गिंदा तो विचार आवे लो, भाई नाम तो कर ही लो। अच्छा, तो थे बा बात कर ली भी, जकी बा लाडू वाली बात है, करे भी बिना खाए पछताना और खा के ही पछताना, जिन क्यों ना खा के ही पछता लिया जाए। ठीक है, दिक्कत। तो सामाजिक जिम्मेदारी, सामाजिक जकी आपणी ताणो बाणो है, बिंगे मांय आपणे शर्म हया, बांगे बारे में के विचार है? सारी शर्म है, औरतां का ही है, आदमियां की कोनी। तो मैं सिर्फ थारो जाननो चाहूँ, बांगो बे जवाब दे। थारी। सामाजिक ताने बाने के अंदर बहुत चीजां है जो कि सोचनी है। मन तो सारों ज्यादा ही बात को दुख है भी जतो मैं वो पूरो पॉडकास्ट कर्यो है, भी सिर्फ और सिर्फ थाने सामाजिक ताने बाने की और इंगी जानकारी का से सिर्फ और सिर्फ एक जको आ है वो जल्दबाजी में लेड़ो फैसलो है थारो, और वो सिर्फ और सिर्फ भी मैं अगला बनो ही तरह करे, तू ही तरह कर दू, थारे कने सही गाइडेंस का नहीं। तो बिना गाइडेंस और जक्का भी थाने राय दी है, बहुत ही गलत राय दी। क्योंकि सामाजिक ताना बाना, इंगा गंभीर परिणाम आज नहीं, जितरा जितरा वक्त बीती, बीतरा बीतरा थाने आगे आई।